द्वारकानाथ भवनातुल्यान दिग्विजयोत्सवाचे लाईव्ह पळयत आशिल्ले आमगेले सर्व वीक्षकांक नमस्कार। आज आमगेलोटू आमगेले स्वामेले मठातुल्यान एक चलत आसले मॅगझीन जीवोत्तम हाजेचे वन ऑफ द एडिटर जावन काम करता आशिल्ले गिरीश प्रभ मामो आमगेलोटो आसाची तांणी हे जीवोत्तम मॅगझीन तशीच हे चातुर्मासाचे चतुर्थचे दिग्विजयोत्सवा बद्दल आमगेले सर्व वीक्षकांक सांगता म्हणून हांव तुमगेले विनंती करता। गुरुर्नारायणो व्यासः गुरुर्जीवोत्तमो मध्वः गुरुर्विद्याधि राजो मे विद्याधीशो गुरुर्मम। गेले द्वारकानाथ भवनांतू बेंगळूरू द्वारकानाथ भवनांतू हे वर्षाचे चातुर्मास विद्याधीश स्वाम्यान चलयत सगळ्यांक गोतस। आज एक विशेष चातुर्मासाचे एक विशेष संदर्भ। चातुर्मासा वेळारी आम्ही स्वाम्यान सुमारपटी सांगला, नारदाल काणी सांगला, चातुर्मासांत कन कन फल मेळ्ळा ताजे विशय सकट सांगला। जेची दुर्वासा मुनीले वरादकून अनुग्रहा निमित्त कुंतीक चरड जल स्वतः वायूची भीमसेन जावन कुंतीक चरड जावन येयलो। तसले एक विशेष आम्ही चातुर्मासाचे व्रत केले निमित्त कुंतीक एक मेळ्ळे। नारदू स्वतः दुसरे कंचकी एक जन्मांतू कंचकी एक अंत्यज येवनींत येयलो। मागीर तक्षण तक्का चातुर्मासांतू संन्यासी जनाले सेवे केलेलेक तक्के एक अनुग्रह मेळ्ळो। तो नारद जावन येवचे जन्मांतू जन्म येवच म्हणकेच तक एक जाल्ले। तसल सकड एक चातुर्मासाचे विशेष कारण आस। आम्ही चातुर्मासाचे स्वाम्यान्वय सुमारपटी सांगला, एकादशी व्रत असो, चातुर्मास व्रत असो, ताचे सकड प्रामुख्यता कसकसन आस। ते चातुर्मास व्रतांतू करच तसले कंचकंची एक व्यवस्था आस। मी चातुर्मासांतू आहाराचे एक व्रत घेवचे आस। एक महिने दूध ना, एक महिने धंय ना, तशी एक 4 महिन्याचे 4 दुसरं आस। असल सकड आमी चातुर्मासा व्रत करका म्हणून स्वाम्यान सांगचे आस। स्वामी आतांय फॉलो करतात, अशी सुमार जन्मे फॉलो करतात ती ह्याची। तसं एक चातुर्मासाचे एक विशेष चातुर्मास कंप्लीट जाता असं म्हणून सांगता असताना स्वाम्यान एक दिग्विजय करून सकड जनांक एक आशीर्वाद दिवचस। आईल जनांक सकड फलमंत्राक्षत दिवन चातुर्मासा बशिल्ले एक स्वाम्याला एक आमके एक आशीर्वाद मेळो म्हणून भक्तीन सकड जन आयलीं ती। ताच प्रकार स्वामी हांगा तांकां खंयचे एक मनाक एक त्रास, खंयचे एक मनाक एक खेद करूंक नाशिची आईल भक्त सकडांक उल्लोवन घेवन चंद करून उल्लोवन घेवन फलमंत्राक्षत दिवन आशीर्वाद करता आसा ती। सकडांनी हे एक अवकाश आम्ही घेवका म्हणून एक निमगून घेता। अन्य कन म्हळ्यार हे चातुर्मासा वेळारीची आम्ही दुसरो स्टॉल आनी दवरला। रामनाम चलत संत तुमक सकडांक गोतस। तशीची आम्ही जीवोत्तम मॅगझिनाचे एक स्टॉल दवरला हांगा। कोण सबस्क्राईब करका म्हणून सकडांक तांकां सकडांक एक 900 रुपीज दिल्लेरी 3 वर्साक जीवोत्तम मॅगझिन तांगेल घरा पावच म्हणके वेवस्थे आस। ते जीवोत्तम मॅगझिन म्हळ्यार एक मॅगझिनाक 50 रुपये म्हळ्यार एक दिवसाक 1 रुपये वयना, तितले उण मोल्लाक आम्ही जीवोत्तम मॅगझिनाचे एक दिता आसा ती। ते मॅगझिनात कसं नसतं म्हणून विषय एक सांग म्हणून स्वाम्यान आज्ञा दिलेले, विनयान निमगून घेतले। ते आम्ही जीवोत्तम मॅगझिनांतू स्वाम्याले आमगेल चरित्र, आमगेल गुरु परंपराचे एक चरित्र ते सकड आम्ही कवर करता आसा ती। ते आम्ही आमगेल फर्स्ट स्वामी नारायण तीर्थ तांगेल देखून स्टार्ट करून आम्ही तशीच मुखार येता आसा। तशीची आमगेले व्हड स्वाम्याले गंडकी यात्रे विशयी थंय तांकां कन चॅलेंजेस मेळ्ळे ते सकड विशय कवर करता आसा ती। आमगेले आदि गुरू जावन आशिल्ले मध्वाचार्याले एक विषय वय आम्ही कवर करता आसा ती। मध्वाचार्याक चरित्र सिंपल जावन तशीची आम्ही सनसन काणी रामायणा देखून काणी आम्ही प्रश्न सकड आसा। आमकां सुमार प्रश्न येता। रामान सीतेक त्याग केलेले समवे ते सकड प्रश्न नेमगेले ते ताजे सकड उत्तर समंजस जावन। तशीची रामाले वालीक मक्षी देखून मरले ते चुकी नव्हे म्हणून सकड प्रश्न येयले। ताका सकडाक एक समंजस जावन आमगेल शास्त्रा प्रकार आमगेल तत्वा प्रकार कन ताका उत्तर जाऊ का म्हणून ते आम्ही हे केला की ताचे प्रकारच आम्ही ते मॅगझिनांतू ते प्रश्नाक उत्तर दिता आसा ती। आतां मुखारी दुर्गा आमगेल 9 दिसाचे नवरात्रीचे विशेष कार्यक्रम आसा। ती दुर्गा म्हळ्यार कोण? पार्वती वे, लक्ष्मी वे, दुसरे कंचकी एक आदिपराशक्ती म्हणून देवते ती वे। कशी दुर्गाक आम्ही पूज करका म्हणून ते विषय वयी। आणि नरक चतुर्दशी येतस आम्ही सकड त्याल सकड पुसून घेवन आम्ही न्हत्ता ती। प्रतिवर्स कोरकाचीच आशिल्ले ते कंपल्सरी जावन आशिल्ले विशय ताजे विशयांत आम्ही मॅगझिनांत कवर करता आसा। ते नरकासूर म्हळ्यार कोण, ते त्याल पुसूच्यांत कन एक अनुसंधान करून घेवका ते विशय अशी सकड आम्ही कवर करून घेवन जल तितले आम्ही आमगेल मठा परंपरेक समगुण समजावन कशी एक व्यवस्था करका तशी आम्ही प्रयत्न करता आसा ती। सकडांनी हे मॅगझिनाक हाजे मूलक आम्ही निमगून घेता आसा ती। हे मॅगझिनाक सकडांनी सबस्क्राईब करून एक मॅगझिनात स्वाम्याला एक आशीर्वाद, स्वाम्याला एक आशीर्वचन आमगेल मठा परंपरेचे विषय सकड घराक घर पावच म्हणके जावो म्हणून निमगून घेता। नमस्कार, धन्यवाद।